हेडलाइन सां ॾिठियूं ब्रेकिंग न्यूज़ आहे कराची मां अवां सां शेयर कयूं पिया। IBA टेस्ट में 33 खां 39 मार्कूं खणंदड़ उम्मीदवारनि सिंध असेंबली आॾो एहतिजाज कयो आहे। अहम ख़बर है अवां खे ॿुधाए रहिया आहियूं। उम्मीदवारनि जो चवणु आहे त 2021 में टेस्ट ॾिनी पर हार्ड एरिया जे नाले ते मनपसंद माण्हुनि खे नौकरियूं ॾिनियूं वयूं आहिनि। अहम ख़बर आहे अवां खे ॿुधाए रहिया आहियूं कराची मां IBA टेस्ट में 33 खां 39 मार्कूं खणंदड़ उम्मीदवारनि जो सिंध असेंबली आॾो एहतिजाज जारी आहे। 2021 में टेस्ट ॾिनी पर हार्ड एरिया जे नाले ते मनपसंद माण्हुनि खे नौकरी ॾिनी वञे थी। कराची में IBA टेस्ट में 33 खां 39 मार्कूं खणंदड़ उम्मीदवारनि जो सिंध असेंबली आॾो एहतिजाज जारी आहे। उम्मीदवारनि जो इहो चवणु आहे त 2021 में टेस्ट ॾिनी हुई पर हार्ड एरिया जे नाले ते मनपसंद माण्हुनि खे नौकरी ॾिनी पई वञे। हिकु भेरो ॿीहर अवां खे आगाह कयूं पिया। कराची मां अहम ख़बर आहे IBA टेस्ट में 33 खां 39 मार्क्स खणंदड़ उम्मीदवारनि सिंध असेंबली आॾो एहतिजाज कयो आहे। उम्मीदवारनि जो इहो चवणु आहे त 2021 में टेस्ट ॾिनी हुई पर हार्ड एरिया जे नाले ते मनपसंद माण्हुनि खे नौकरी ॾिनी पई वञे। कराची मां ख़बर आहे IBA टेस्ट में 33 खां 39 मार्कूं खणंदड़ उम्मीदवारनि जो सिंध असेंबली आॾो एहतिजाज। 2021 में टेस्ट ॾिनी पर हार्ड एरिया जे नाले ते मनपसंद माण्हुनि खे नौकरी ॾिनी वञे थी। उम्मीदवारनि जो इहो चवणु आहे त 2021 में टेस्ट ॾिनी पर हार्ड एरिया जे नाले ते मनपसंद माण्हुनि खे नौकरी ॾिनी वञे थी। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूदु आहे कराची मां आवाज़ न्यूज़ रिपोर्टर आमिर सुप्रो। जी आमिर। हाँ जी बिल्कुल IBA पास 2021 जा जेके उस्ताद आहिनि 33 ऐं 39 मार्कुनि वारा उहे अॼु कराची प्रेस क्लब खां वज़ीर आला तरफ़ वञी रहिया हुआ त रेड ज़ोन में दाख़िल थिया जंहिंमें 25 खां वधीक जेके IBA जा उस्ताद आहिनि उनखे गिरफ़्तार कयो वियो आहे ऐं कुझु बचियल उस्ताद जेकी सिंध असेंबली जी गेट ते अची धरणो हुयो उन में वॾो तादाद जेको लेडी टीचर जो हुयो उन्हनि खे बि लेडी टीचर खे पुलिस पारां मुकमल तौर ते गिरफ़्तार कयो वियो आहे ऐं ॿिए तरफ़ जेकी लेडी टीचर आहिनि उन्हनि दाई ते चयो आहे त जेकॾहिं असांखे ऑफर आर्डर न ॾिना विया त असीं पाण ते पेट्रोल हारे करे बाहि ॾींदियूंसीं ऐं सरदार अली शाह हिकु तरफ़ पंहिंजे ॻोठ में त 33 ते जेके उस्ताद आहिनि उन्हनि खे ऑफर आर्डर ॾिना आहिनि पर असीं 39 पास उस्ताद आहियूं जेके काफ़ी साल खां रुलंदा रहिया आहियूं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते एहतिजाज बि करे रहिया आहियूं पर असांखे ऑफर न आर्डर नथा ॾिना वञनि ऐं उस्ताद जेके आहिनि मुकमल तौर ते गिरफ़्तार थी चुका आहिनि ऐं हिननि चिताव ॾिनो आहे त जेकॾहिं असांखे जल्द ऑफर आर्डर न ॾिना विया त ॿी सूरत में असीं पंहिंजे मथां पेट्रोल हारे करे बाहि ॾींदासीं। जी ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी आमिर अपडेट करण जे लाइ।